नमस्कार, मेरा नाम ज्योति देवी, में परेड कालेज दी छात्रा। मेरा रोल नंबर 1469। अज्ज दे ध्याड़े उप्पर अ'ऊं तुस सभनें गी मतियां मतियां मुबारखां दिन्नी आं। अज्ज दा ध्याड़ा विश्व पर्यावरण दिवस पूरे देश भर च मनाया जंदा ऐ और बूह्टे लाए जंदे न। बूह्टे लाए ते जंदे न, पर सिर्फ अज्ज दे गै दिन। सानूं बूह्टे लाने चाहिदे न। बूह्टें दे बड़े गै फायदे न। मेरे पिच्छे मरूद दा बूह्टा लग्गे दा ऐ, तुस सब तक्का करदे ओ। मरूद दे बड़े गै फायदे न। मरूद दा पैह्ला फायदा शुगर दे मरीज बास्तै बड़ा गै अच्छा ऐ। मरूद अज्जकल हर कुसै दे घर बूह्टा होंदा ऐ और मरीज दा पेशेंट बी हर इक दे घर होंदा ऐ। मरूद खाना चाहिदा ऐ। दूसरा फायदा, अमरूद कन्नै साढ़ी त्वचा जेह्ड़ी ओह् बिल्कुल नैचुरल रौंह्दी ऐ, साफ रौंह्दी ऐ, सानूं स्किन दी कोई बमारी निं लगदी ऐ। त्रीया फायदा, गैस। अज्जकल हर कुसै दे घर कुसै ना कुसै गी गैस होंदी गै ऐ। साढ़ा खान पान जां स्हेई डाइट नेईं लैना, ओह्दी बजह कन्नै सानूं गैस दी प्राब्लम होंदी ऐ। गैस उप्पर बी मरूद खाना बड़ा गै चंगा ऐ। मूंहा दे छाले, गर्मियें दे ध्याड़े न, मूंह् साढ़ा पक्के दा गै रौंह्दा ऐ। कुछ गर्म चीजां खाने कन्नै जां कुछ होर बी अस बड़ा कुछ ऐसा खन्ने आं कि सानूं नेईं पता कि जेह्ड़े सानूं खराब लगदे न, ओह् साढ़े मूंहा च छाले होई जंदे न। मरूद खाने कन्नै जां मरूद दा पत्तर खाने कन्नै साढ़े मूंहा दे छाले ठीक होई जंदे न। अ'ऊं तुं'दे सभनें अग्गें इक विनती करनी आं, बूह्टे बचाओ, ना कि घटाओ। हर कुसै गी अपने घर पेड़ पौधे लगाने चाहिदे न। अच्छा वातावरण होंदा, बूह्टे सानूं छां दिंदे न, अच्छा वातावरण दिंदे न, सानूं केईं बमारियें कोला बचांदे न। धन्नवाद।